लीडर टीवी जे प्रोग्राम रूबरू में अवां समूरनि ॾिसंदड़नि खे भले कार असां सां दौर जो आलिम ऐं स्कॉलर ऐं लेखक जिनब जामी चांडी सां ॻाल्हियूं लीडर टीवी जे मंच ते मौजूदु आहिनि ऐं हलनि जामी साहब तव्हांजी वॾी महिरबानी मूंखे सुवाल जो जवाबु ॾिए उहो ई आहे त सदी जे ॿावीह वरे में एकवीह सदी जे ॿावीह वरे जेको नौजवान आहे उहो थो लेखिजे पंद्रहं सालनि खां पंटीहनि जे विच ते जवान ऐं नौजवान ॿई ठीक मां पुठीं सदी जा पंजुवीह साल बि गुज़ारिया हीअं बि गुज़ारिया मूंखे पुठीं सदी जो इल्मु आहे सदी जो इल्मु बि आहे हाणे लाइ त सूरत हाल तव्हां इहा ई चवंदव त मां जो ट्रांसफर کیا पर हिकिड़ी शइ ख़ासि तौरु ॾिठी वई आहे जेका मीडिया में रिपोर्ट बि थी आहे उहा हीअ आहे त असांजो नओ नसल असांजे पुराणे नसुल खे पंहिंजे वॾनि खे वालदेन खे या पाण खां वॾी उमिरि वारनि खे सम्झे थो त तव्हां कयो कुझु कोन तव्हां नुक़सानु वधीक कया तव्हां पंहिंजे लाइ बि कुझु कोन कयो असां लाइ बि कुझु कोन कयो इहो जनरेशन गेप जा इशूज़ बि आहिनि हाणे इन सूरत हाल में सिंध में हिकिड़ो बहस थो हले जेको जी जूनिअर ऐं सीनियर वारो बि जेको अदब में बि आहे दानेश्वरनि में बि आहे में बि को रस्तो ॾींदो त छा कयूं नसुल छा करे वॾो नसुल डॉक्टर साहिबु तमामु नौजवान छा इन डेफिनेशन्स मुख़्तलिफ़ यून जी डैफिनेशन पंहिंजी आहे प्रिंस पीटर क्रोपोटकिन जी डैफिनेशन पंहिंजी आहे जंहिं नौजवाननि ॾांहुं किताब लिखियो ऐं जंहिं चयो त तबई उमिरि नौजवानी न थींदी आहे फ़िकरी ऐं ज़हनी लाड़ो ऐं फ़िकिरी ऐं ज़हनी सघ ऐं नुक़्ते नज़र जेको आहे ज़िंदगी ॾांहुं रवैयो इहो ख़बर तय कंदो आहे माण्हू वीहनि सालनि में बि पूड़ो थी सघे थो ऐं माण्हू केतिरा आहिनि जेके नवे नवें साल में बि तमामु कमाल बीठा आहिनि चॉम्स बीठो आहे उहो नौजवान आहे सो so, इन करे हिकिड़ी त इहा ॻाल्हि थी पर इन खां कते नज़र जेको तव्हांजो सुवालु अॼुकल्ह हले थो ज़ाहिरात पहिरीं ॻाल्हि त जॾहिं असांजो नओं नसुल अहिड़ा सुवाल करे थो त हिकु त असांखे सीरियस वठणु खपे मतिलबु जेके मश्करी पिया कनि रोशो पिया कनि उन जी ॻाल्हि नथो बाक़ी जॾहिं ज़ाहिर समाज ट्रांज़ीशन में हूंदा आहिनि हिकिड़ियुनि सूरत हालुनि मां निकिरी ॿियनि सूरत हालुनि में वेंदा आहिनि त ज़ाहिर शयूं ब्लैक एंड वाइट में न हूंदियूं आहिनि अछियूं कारियूं न हूंदियूं आहिनि पेचीदा सूरत हाल हूंदी आहे उन पेचीदा सूरत हाल जे अंदरि हिकिड़ियूं हिकिड़ा नतीजा टेंजेबल हूंदा आहिनि नज़र ईंदा आहिनि ॿिया केतिरा बेशुबार कम नतीजा पोरिया नज़र न ईंदा आहिनि आम सादी अखि सां त मां ई शुरुआत में चवणु चाहियां थो त हिकिड़े पासे त जॾहिं असांजे पीढ़ी ते असां खां सीनियर पीढ़ी ते को, को एतिराज़ु करे तो त मूंखे हुन ते एतिरा टाए ठीकु मां उनखे एड्रेस करणु समाज जो सुवालु आहे उन ते अरोह थियण ज़रूरत नाहे उन खे समुझण जी ज़रूरत आहे ऐं पोइ उन जो हिकिड़ो अकली ऐं सही दुरुस्तो करण जी ज़रूरत आहे

पलीअर असांखे ॾाढो जवाबु जवाबु कमाल ॾिनो आले माण्हू पलअ साहिबु चयो त भला असां वधीक खणी कुझु न कयो हुजे जेकॾहिं जेतिरा बुहरानी दौर हुआ जे उन में असां वारो कमु बि कढी छॾियो त पोइ छा हुजे हा समाज खे जेकॾहिं सैद इब्राहिम जोए साहबु शेखयाज़ पलीअ साहबु एम एस पवार नसुलु आहे पूरो जे इहो सॼो नसुलु नालनि जी ॻाल्हि डॉक्टर बलो घणो नसुलु आहे जो फ़र्क़ु सिंध ते जेका सूरत हाल हुई सिंध जी ऐं उन ज़माने में जेकॾहिं इहो इल्म जो ॿोलीअ जो अदब जो सियासत जो समाज जो इहो पूरो बि न थिए आहे त अॼु समाज किथे बीठल हुजे त मूंखे यादि आहे त उन माण्हूअ जो मूंखे जवाबु मिली वियो समुझण जो मसइलो आहे कॾहिं कॾहिं नतीजा जेके आहिनि ज़ाहिरा ज़ाहिर बि ठाहींदा आहिनि ठीकु आहे इंक्लाब फ्रांस आयो ज़ाहिरी नतीजो आहे साम्हूं आहे चिटोपिटो आहे हर को ॾिसंदो अंधो बि ॾिसंदो पर सत्रहं सौ उणानवे जे खां अॻु में नव साल अॻु में ॿई मरी विया जिन खे चयो वियो त इंक्लाब ॿिया बानी आहे ऐं उनखे ख़बर बि न आई त इंक्लाब बची रहियो आहे नव साल पहिरीं ॿई मरी उनखे ख़बर बि न आई पोइ चयो नही वियो त न इहा बानी आहे सुवालु इहो आहे त सिंध जॾहिं हाणे इहो ॾिघो मौज़ू आहे त सिंध मां सम्झा थो त राय घराणे खां पोइ रुॻो साही पटी सूमरनि ऐं समन जे दौर में ऐं उनखां पोइ थोरो कलोड़नि जो दौरु उहो बि बोहर बोहरानी दौरुनि जी कालोनी वासूं ऐं पोइ पो सॼो दौरु उन सॼे मुसलसल बोहरान दर बोहरान सिंध गुज़रंदी आई आहे उन वरी पाकिस्तान खां पोइ तव्हां साम्हूं जाम ॻाल्हायो लिखियो आहे हिन इन करे सिंध जे अगूणनि नसुलनि असां मिर्ज़ा कलीज बेग खां ॻाल्हि कई खां वठी काके भेरूमल खां वठी ॾियाराम गिदूमल खां वठी ऐं इहो पूरो उन खां थोरो सचल सरमस्त खां वठी मतिलबु इहो पूरो दौरु ऐं वेंदे जेको आहे सदी जो दौरु अॼोको दौरु ईअं न आहे त को असांजे अॻूणनि नसुलनि सीनियर पीढ़ियुनि ऐं माण्हुनि कमु न कयो आहे हीअ सिंध जेका बीठी अथव जेका अॼु बि घणनि बाहिनि खां बचियलु आहे उन में इन पोरे जो ई अमल दख़ल आहे जेका ॾिसण बाक़ी हाणे हर दौर जा चैलेंजेस नवां उभिरनि था ऐं कुझु था अॼोकी सिंध में इहा सूरत हाल आहे त मिलिया आहिनि कुझु नवाऊ भरिया आहिनि ऐं इहो सिसो हलंदो रहे थो हाणे जेको तव्हांजो सुवालु आहे त हाणे अॼुकल्ह असां वटि हिकिड़ो फैशन हली पियो आहे इन ते जुदा कंदासूं पूरी पर ॻाल्हि था करे छॾियूं हाणे हूअं अहिड़ो लफ़्ज़ु आहे त मिसाल तौरु जेको त चयो आहे दानेश्वर छा था कनि आमतरह हिकिड़ो त असां वटि लफ़्ज़नि जी हुरमत एॾी ख़राबु कई वई आहे

जै केत शैन में राहू न थी सुझन घस ना सुझन उन मतलब रुकावटू डनता उन्हें स्मूथ रस्ता ना मिलन तो उन्हें जाहिर तू या दाह कन था अगूणी नसुल मां समझा तो बटे खपन करो तो नए नसुल जब सब कंसर्न सीरियस बे पास जैसे चाहिए तो सीरियस सेंस में इंटैलिजेंस भला चूं उन दानश्वर न चुनि ॾिसो हिकिड़ियूं त फरमाइशूं आहिनि मिसाल तौर सियासी पार्ट ग्रोह पार्टियूं त मां छा चवां मा। ग्रोहनि जो ख़्यालु इहो आहे त जेको बि हर ग्रोह जो ख़्यालु आहे इहे जेके बि माण्हू जिन खे तव्हां चओ था इंटेलिजेंस आहे या उन्हनि जे शर्तनि ते उन्हनि जे टर्म्स ते उन्हनि वांगुरु कमु करे त पोइ इहे था कमाया माण्हू सोचे इहा साॻी फरमाइश सोशल मीडिया जे माण्हुनि जी बि आहे त बाबा इहे इहे कयो था त ठीकु आहे कमु कोन था कयो असुल ॿ टे शयूं मां टे में ॻाल्हाइणु चाहियां थो पहिरीं ॻाल्हि इहा जेकॾहिं कंहिंखे आलिम चएजे थो स्कॉलर चएजे थो हुँ? त उन जो बुनियादी कम त इहो आहे त हू इल्मु केतिरो थो प्रोड्यूस करे असां वटि अफ़सोस इहो आहे त इहो सुवाल उहो करे ई नथो त बाबा तव्हां असांजे ॾेढ सौ साल खां वठी असां खां पुछो त आख़िर केतिरो इल्मु कहिड़नि कहिड़नि शोभनि जो इल्मु प्रोड्यूस थियो आहे हिकिड़ी ॻाल्हि इहो आहे सवा समाज खे इहो पुछणु खपे हां हा? अच्छा पर सतरहीं सदी जो समाज कॾहिं यूरोप में आहे त उहो इहो पुछंदो न लॉक खां ऐं हॉब्स खां ऐं न्यूटन खां ऐं तमामु घणनि माण्हुनि खां त तव्हां छा प्रोड्यूस कयो तव्हां आख़िर ॾेई वठी छा ॾिनो एजा छा कया ईअं सिंध समाज वीह सदी में उणिवीह सदी में एकवीह सदी में पुछणु खपे हुनखे त असांजी इंटेलिजेंस छा छा प्रोड्यूस करे रही आहे इहो आहे सुवालु वैलिड पहिरियों सुवालु इहो पुछिजे ई नथो ॿियो सुवालु इहो आहे त इंटेलिजेंस छा जे वाक़ई चइजे उनजो बुनियादी कमु इल्म खां वॾो कमु उनजो कहिड़ो हूंदो क्रिटिकल एनालिसिस पेश कंदी आहे जंहिंखे फूको इस्टीम हर दौर जो हिकिड़ो नुक़्ते नज़र पैदा थींदो आहे उहो नज़र पंहिंजे समाज तर्जियो ॾींदो आहे असां बीठा मक़ामी तरह आलमी तरह त असांजे दौर जे अंदर इहा पुछा थियणु खपे नई टही खे करणु खपे असांखे पाण खे रिलाइज़ करणु खपे त अॼोके दौर में उहो ठोस तुज़ उहो मारूज़ी ऐं घणो तरफ़ो उहो नुक़्ते नज़र ऐं उहो तर्ज़ियो किथे आहे मां जॾहिं तर्जो चवां थो त इन जो मतिलबु अख़बारी कालम न आहे सभु क़िस्म जो सोशल मीडिया जो कमेंट नाहे एनालिसिस जेके चइबो आहे समाज करंट अफेयर नाहे समा मिसाल तौरु जॾहिं सिंध समाज में केतिरा किताब लिखियलु आहिनि जॾहिं जोए साहिबु सेफ सेन सेफ द कॉन्टिनंट लिखियो इहो उन ज़माने जो एनालिसिस हुओ नंढड़ो किताबु आहे हिकिड़ो पर इहो किताबु उन दौर ते हावी आहे छो त उहो उन दौर जो एनालिसिस हुओ हु? मिसाल तौरु ईअं असां चऊं था पैगाम लतीफ़ आहे या लतीफ़ हीअं बि आहे मिसाल तौरु सुबुह थींदो पलीसा जो किताबु तव्हां सां इख़्तिलाफ़ु कयो पर कमाल हिकिड़ो बेमिसाल किताबु आहे उहो उन दौर जो नज़र आहे ईअं पोइ केतिरी रिवायत आहे असां ताईं त नुक़्ते नज़र कहिड़ो आहे इहो आहे वॾो सुवालु जेको ॿियो एतिरो थियणु खपे छा करणु खपे ऐं टीं ॻाल्हि मां वरी उहा ई ॻाल्हि त सवेल ॻाल्हि कयमि त इंसानी समाज जी बिहक ऐं रियासत जी बिहक में बुनियादी जेको सुवालु आहे उहो पावर जो स्ट्रक्चर आहे ऐं जीअं त उहो पावर कोयरिस आहे उहो पावर जबर जो आहे जो आहे जो आहे ऐं अंध जो आहे ऐं जहाालत जो आहे इहे सभु पाण माइट आहिनि उन पावर जे स्ट्रक्चर खे इंटेलिजेंस सीनियर पीढ़ी नई पीढ़ी केतिरो धकु थी वणे छाकाणि निजात समाज जी न में आहे इन इल्म, करे इल्मु तफ़क़ुर ऐं पावर स्ट्रक्चर जेको पूरो आहे में ॾिसणु खपे त असां उन में कमु करे रहिया आहियूं न करे रहिया आहियूं अधु करे रहिया आहियूं पा करे रहिया आहियूं बिल्कुलु न करे रहिया आहियूं सीरियसली करे रहिया छा उन जोर इवा इनकर माँ समझा तो त्रोग्राम तबस्था चाहिए जवाब मुख्तिफ़ इंदा पर सवाल वह हूँ दौर इन अजो के दौर जे, जे के जे भी बहस मुसन सवाल सुधा कर बीहार्यूं तो असल कड़ा है जवाब तिलहाल उबुरी तरह कोय जवाब नो ए न वरी समाज को एक जवाब द बी यो जवाब अगत तय या बीह पर हीअ जेके सुवाल थियनि था उनजी क्वालिटी किथे आहे उहे बुनियादी आहिनि या न आहिनि त मां सम्झा थो हीअ जेका पीढ़ीअ विछोटी आहे जनरेशन गैप आहे इहो हर समाज जो सीरस सुवालु हूंदो हर ज़माने में ईअं लॻंदो आहे माण्हुनि खे जॾहिं बलिखानोफ़ बलिखानोफ़ ई उहो माण्हू हो जंहिं लैरिन खे शुरू में इनकरेज कयो अॻिते अचण जे लाइ ऐं लैननि खे उन खे उन पलीखानोब खे जॾहिं लेननि साम्हूं अची ॿिठो त इहा हूंदी आहे जॾहिं सन्यात सेन आयो चीन में अचे हुन पंहिंजी पूरी बीहक बीहारी ऐं अॻियां माउज़ तूं अची बीठो त उन खे ख़बर पई त अॻियां बिहक कीअं हूंदी आहे त नओं नसुल असां चऊं था त उहो बिल्कुलु पुछाणो करे उहो पुछा करे उहो एहतसाबु करे सीनियर पीढ़ी जो असांजो करे पोयनि जो करे पंहिंजो बि करे, करे पर उहो बुनियादी सुवालनि ते अचिजे न त इन करे इहे सोशल मीडिया जो घणे भाङे लुड़ थी वियो आहे ऐं उन में पोइ संजीदा गाल बि विञाणी थी वञे त मां सम्झा थो सिंध समाज के तमामु घणी ज़रूरत आहे तो उहो डिस्कोर्स जी क्वालिटी खे इम्प्रूव करे उनखे बुनियादी सुवालनि बिहारे ऐं पक आहे त इहो डिस्कोर्स शुरू थियो त इहो पंहिंजे अंदरां पाण ई सही जवाबु ॻोल्हे साम्हूं बिहारींदो जाम तव्हांजी वॾी महिरबानीलिम

उन्हनि सुवालनि जी क्वालिटी ऐं मयार बि अहिड़ो ई हुजे जहिड़ा हू पाण जेको हिकिड़ो तमामु वॾो जोशील नसल आहे त उन में उन सुवाल जो पावर बि एतिरो ई हुजे जंहिंमें इल्मु भरियलु हुजे ऐं सभ खां अहम ॻाल्हि हीअ कई अथसि त ॿिनि समाजनि जे विच में ॿिनि नसलनि जे विच में ॿिनि पीढ़ियुनि जे विच में इहे विछोटियूं रहंदियूं आहिनि इहे सुवाल पैदा कंदियूं आहिनि इहे रुगो सिंध में न पर सॼी दुनिया में हूंदियूं आहिनि ॿिया समाज इन्हनि मसइलनि खे हलु कंदा आहिनि असां जीअं त सुवाल ई न पुछंदा आहियूं इन करे उहे मसइला जीअं जो तीअं रहिया पिया हूंदा आहिनि असां जामी चांडी सां वरी कंहिं ॿिए मौक़े ते ॻाल्हाईंदासीं तव्हांजी वॾी महिरबानी